छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़िया मन अपन घर के डेहरी नांग के, छत्तीसगढ़िया मन अपन जात पात ला छोड़ के पूरा जोर शोर से छत्तीसगढ़िया समाज के रैली ला। जात पात के करो विदाई, सब्बो छत्तीसगढ़िया भाई भाई। सबसे पहली तो आप ला धन्यवाद देवत हव, जौन आप मोला देखत हव, बतावत हव मोर बारे, मोर दिल का जबरा फैन हो तो। अरे दादा रे, दिल खुश हो गया, मैं तोर फैन हूँ भैया। ए बार छत्तीसगढ़िया मन के सरकार बनाओ, छत्तीसगढ़ियावादी मन के सरकार बनाओ, काबर की बड़ सुग्घर लागत। एक ही लाइन के बाद सुग्घर लागत हे। एकदम सुग्घर लगत हे, एकदम सुग्घर। भैया, ए दारी भीड़ ज्यादा लगत हे। अमित बघेल जी तको कहात रिहिस कि भीड़ के रिकॉर्ड टूट गए 2-3 साल के। अलकरहा टाइप लागत, अच्छा। सिर्फ छत्तीसगढ़िया हरो निमगा अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर संगठन हे अउ हमर प्रदेश अध्यक्ष हमर संगठन जो बोलही वो चीज पर हम खड़ा उतरबो। आज तक भाजपा अउ कांग्रेस हा छत्तीसगढ़िया मन के शोषण करे हे, ओकर संस्कृति के शोषण करे हे, ओकर खान पान, रहन सहन, बोलचाल। कैसे लगत पूरा एकदम? आप मन तो पूरा गेटअप में आव, का का बोलथे तेला बता दो, जेमन नहीं जाने ते मन। आप जो पहिने हो सूतिया बोलथे का ना? एला रुपया बोलथे। अमित बघेल जी कहाँ से लड़त हे? तोला पता होही ना? नहीं, नहीं। सबो समाज वाले मन के टेंट हावे, जैसे छत्तीसगढ़ साहू समाज के टेंट हावे, पीछू डहर कुर्मी समाज दिखिस हे, लोधी समाज दिखत हे, आगे अउ मिलिस हे। पोस्टर देखियो भिलाई नगर में, तैयारी तो नहीं भैया के? जो एक समय तक सुत गे रहिस हे, वो बूता ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगाए के काम करिस हे। तो जबरदस्त हरी मनात हन। हाँ। ठीक है, कहाँ से मनात हन? सेक्टर 6 से सीधा दशहरा मैदान तक। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हावों जबर हरेली रैली में, जे भिलाई में निकले हे और 3 साल बाद निकले हे, जबरदस्त रैली हे। ग्लोब चौक में खड़े हों और पूरा सिविक सेंटर चौक तक पीछे जबरदस्त भीड़ हावे, काबर के 3 साल बाद जो है हरेली रैली निकाले गए हे। हमारे साथ शुभम भाई हावे। शुभम भाई, अमित बघेल जी तको आहे, पूरा पदाधिकारी, पूरा छत्तीसगढ़ सकलाय हे भिलाई में, कैसे माहौल हे? भैया, माहौल तो आप ला बताए के जरूरत नहीं, आप खुद देख सकत हो। आज छत्तीसगढ़िया मन अपन घर के डेहरी नांग के, छत्तीसगढ़िया मन अपन जात पात ला छोड़ के पूरा जोर शोर से छत्तीसगढ़िया समाज के रैली ला, हरेली तिहार ला मनाए बर आए हे। हमर दीदी मन आए हे, बाहर बाहर से आए हे, पूरा प्रदेश से आज छत्तीसगढ़िया समाज हरेली तिहार मनाए बर भिलाई पहुंचे हे। कैसे लगत हे हरेली? 3 साल बाद तुमन मनावत जबर हरेली, एकर पहली बहुत भव्य नहीं रहिस हे और ए दारी से ज्यादा निकले हे। बहुत अच्छा लगत हे। हैं? बड़ सुग्घर लगत हे। एक ही लाइन के बाद सुग्घर लगत हे। एकदम सुग्घर लगत हे, एकदम सुग्घर। अपन का छत्तीसगढ़ महतारी की जय। ये हमर भैया के लोग। जी, हमर संग छत्तीसगढ़ क्रांति सेना के जो महासचिव जी हावे, खुद हावे। भैया, ए दारी भीड़ ज्यादा लगत हे। अमित बघेल जी तको कहात रिहिस कि भीड़ के रिकॉर्ड टूट गए 2-3 साल के, जब से शुरू होए तब से। का हे, छत्तीसगढ़िया मन अपन तिहार ला मनाए बर सीख गे, पहली भुला गे रहिस हे। आज एक खुशी के माहौल हे, पूरा छत्तीसगढ़िया समाज खुशी मनात हे और पूरा गर्व के बात हे कि आज छत्तीसगढ़िया अपन तिहार ला मनाए बर सीख गे हे और आगे प्रयास करबो कि जम्मो हमर तिहार मन स्थापित हो। अभी रैली के पीछू डहर गए नहीं हों मैं, का का हे तेला बता दो रैली में। रैली में पंथी नृत्य हे, सुआ हे, बस्तरिया हे, बस्तर हे, आपके गेड़ी हे, जतका छत्तीसगढ़िया हमर संस्कृति हे, वो परंपरा हमन रखे हन ए कार्यक्रम में। बिल्कुल। तो ए दारी भीड़ में ऐसे लगत कि लोगन अपन घर से खुद उठ के आए हे और चार जना धर के तको आए हे। ए समय पूरा छत्तीसगढ़िया समाज स्वेच्छा से उपस्थित होए, उत्साह के माहौल हे और ये छत्तीसगढ़िया समाज बर गर्व के बात हे। सबो समाज वाले मन के टेंट हावे, जैसे छत्तीसगढ़ साहू समाज के टेंट हावे, पीछू डहर कुर्मी समाज दिखिस हे, लोधी समाज दिखत हे, आगे अउ मिलिस हे। ये पूरा छत्तीसगढ़िया समाज के टेंट हे, कोनो जाति के नो हे। हमन छत्तीसगढ़िया समाज ला जोड़े ला निकले हन, छत्तीसगढ़िया समाज बनाए ला निकले हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना शायद ये उद्देश्य ला पूर्ति करत दिखत हे। अब ए दारी चुनाव में इफेक्ट पड़ही लंबा अइसे लगत हे। अबे समय बताही, एमा संगठन निर्णय लिही। संगठन वाले। चलो, अउ बाकी मन से गोठिया लेथन, यहाँ सकल साहू समाज के मन से उपस्थित हावे, ओकर संग गोठिया लेथन, काबर कि छत्तीसगढ़िया साहू समाज वाले मन ह स्वागत करत हे क्रांति सेना के। साहू समाज के नेता अउ भाजपा नेता तको। दीपक जी, ए बार ज्यादा सकलाय हे लोगन मन ह, अंदर से स्वाभिमान जाग गे हे। निसंदेह कि ये छत्तीसगढ़िया मन के पहली त्योहार हे, तो हमन ह दूसरा मन के त्योहार ला जानथन कि ये छठ हे, ओणम हे कहिके, तो छत्तीसगढ़िया मन के भी नैतिक दायित्व रथे शहर वाले मन के कि वो अपन लोग लइका मन ला बताए कि हरेली हमर पहली त्योहार हे अउ ऐसे ऐसे मनाए जाथे, देकर देकर पूजा करे जाथे। आप भाजपा से जुड़े हो, कांग्रेस वाले मन तको छत्तीसगढ़ियावाद ला बढ़ावत हे, अब तो भाजपा वाले मन तको बढ़ावत हे, काबर कि घोषणा पत्र समिति के मेंबर बन गए हो और वो मेंबर के संयोजक छत्तीसगढ़िया हे और आपो छत्तीसगढ़िया हो, तो ये समझ जन कि छत्तीसगढ़ियावाद अउ ज्यादा बगराही अभी आने समय में। निसंदेह ये छत्तीसगढ़ के धरती हे, छत्तीसगढ़ के इर्द गिर्द ही राजनीति घूमही, दूसरा जगह के राजनीति तो नहीं घूम सके भाई। अगर 2.25 करोड़ हमर जनसंख्या हे, तेमे अगर 1.25 करोड़, 1.5 करोड़ अगर मतदाता हे, तो ओमे ज्यादा से ज्यादा छत्तीसगढ़िया हे। तो स्वाभाविक हे, दोनों राजनीतिक दल के फोकस छत्तीसगढ़िया वोटर डाहन रहिबे करही, सामान्य बात। सीट भी ज्यादा मिलही छत्तीसगढ़िया मन ला। अब देखो, वो तो भविष्य के गर्भ में हे, अब ओला कहे नहीं जा सके। पोस्टर देखे हों भिलाई नगर में, तैयारी तो नहीं भैया के? नहीं, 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 मैं तो भैया कहाँ जात हो? मैं हा स्वर्गीय ताराचंद साहू एकर लिए अलग जगैया हे, अउ वो एक चीज बोलिस कि जात पात के करो विदाई, सब्बो छत्तीसगढ़िया भाई भाई। अउ निसंदेह माता के हमन आशीर्वाद ले बर, ओकर पूजा करे बर आज आए हन। अउ आपो करो यशवंत भैया। धन्यवाद। हमर साथ में बाकी साहू समाज के पदाधिकारी मन हावे, ओकर मन से गोठिया लेथन। रायपुर जिला अध्यक्ष। बिल्कुल, रायपुर जिला के पदाधिकारी हमर साथ हावे। ए दारी भीड़ कइसे लगत हे भिलाई में? आप तो सबो प्रदेश घूमत हो, अतना भीड़ अउ कहाँ कहाँ थे? ये भीड़ ह छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान के प्रतीक के भीड़ हे। छत्तीसगढ़िया मन ह जो एक समय तक सुत गे रहिस हे, वो बूता ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना जगाए के काम करिस हे। अउ जो सत्ता में बैठे हे, वो मन ह ज्यादा काम करे हमन ला जगाए के। काबर कि आज तक भाजपा अउ कांग्रेस ह छत्तीसगढ़िया मन के शोषण करे हे, ओकर संस्कृति के शोषण करे हे, ओकर खान पान, रहन सहन, बोलचाल, सबके शोषण करे हे। छत्तीसगढ़िया मन ह अब जाग गे हे, अपन हक अधिकार ला समझ गे हे। अवइया 2023 के चुनाव में कुछ महीना बचे, 2 महीना बचे का? हाँ, भैया का 2 महीना बचे हे। हाँ, वही अवइया 2023 के चुनाव में 23 में खड़े हैं, 2 महीना बचे बस। आप इंतजार करो, आप मन ह, छत्तीसगढ़िया मन ह मया बरसाय बर तैयार खड़े। बढ़िया, बढ़िया। छत्तीसगढ़िया बढ़िया, सबले बढ़िया नहीं बनना हे, छत्तीसगढ़िया सबले टेड़गा बनना हे। टेड़गा काबर जी, बने बने रहिबे सब। अरे, इतना दिन तक तो हमन सिधवत रहेन भैया, हमर घर में घुसर के मारत हे परदेसिया मन, तब भी हमन बढ़िया बने रहिबो का? हमर हक के विधायकी ले खात हे, हमर हक के सांसदी ले खात हे, हमर हक के राज्यसभा खात हे। ए दारी छत्तीसगढ़िया मन ज्यादा चुनाव लड़ही। छत्तीसगढ़िया मन ह चुनाव लड़ही अउ छत्तीसगढ़िया मन ह इंतजार करत हे। हाँ। छत्तीसगढ़िया मन ह इंतजार करत हे, एक ऑप्शन चाहिए छत्तीसगढ़िया मन ला, वो ऑप्शन बहुत जल्दी ओमन ला मिलने वाला है। अमित बघेल जी कहाँ से लड़ही? का बोले भैया? अमित बघेल जी कहाँ से लड़त हे? तोला तो पता होही ना? नहीं, नहीं, अमित बघेल लड़त हे, ये धीरेन्द्र साहू लड़त हे या अजय यादव लड़त हे, ये महत्वपूर्ण नहीं है। जी। छत्तीसगढ़ियावादी बस लड़ना चाहिए, ये महत्वपूर्ण है। हमारे साथ योगेश साहू जी हावे, वैशाली नगर विधानसभा के दावेदारी अभी लग रहा है। कइसे हे दाऊ? ते निर्दलीय चुनाव लड़े रहे हस, कांग्रेस पार्टी में आ गए हस, अब कहाँ से मांगबे टिकट? मैं हा सिर्फ छत्तीसगढ़िया हरों, निमगा। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर संगठन हे, अउ हमर प्रदेश अध्यक्ष हमर संगठन जो बोलही, वो चीज पर हम खड़े उतरबो। जम्मो छत्तीसगढ़ के जम्मो संगवारी मन खड़े उतरबो, अउ दमखम के साथ ए बार छत्तीसगढ़िया मन के सरकार बनाबो, छत्तीसगढ़ियावादी मन के सरकार बनाबो। काबर कि आज बीजेपी अउ कांग्रेस में भी छत्तीसगढ़िया मन के लगातार पूछ परख होवत हे, ऊपर जावत जावत हे। ये सिद्धांत हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के। जोहार छत्तीसगढ़। टिकट कांग्रेस से मांगबे कि मैं टिकट नहीं मंगाऊँ। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो है वो डिसाइड करही छत्तीसगढ़ में कैसे करना है, छत्तीसगढ़ियावाद कैसे लाना है। जोहार छत्तीसगढ़। चलो ठीक है, बाकी जी, जी, जी। मैं पवन साहू, हाँ। साहू समाज सेक्टर 7, 8, 9, 10 युवा संयोजक। हाँ। आज छत्तीसगढ़ के हरेली त्योहार के स्वागत के लिए हमन खिचड़ी वितरण करत हन अउ पूरा छत्तीसगढ़िया जागे, छत्तीसगढ़िया स्वाभिमान ला जगाए के लिए पूरे प्रदेश में भिलाई से एक संदेश देवत हे। जय जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़। कैसे माहौल हे दाऊ? बिल्कुल, हमर पहली तिहार हरे अउ निश्चित तौर पर सबो राज्य अपन अपन तिहार ला बहुत धूमधाम से मनाथे अउ हम भी आज छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के महोत्सव में पूरा भिलाई नगर ह रंग गे हे छत्तीसगढ़ी वेशभूषा में अउ ये आना बहुत जरूरी हे, हमर त्योहार हरे अउ बिल्कुल एला बहुत धूमधाम से हमन मनाए के प्रयास करत हन अउ पूरा भिलाई नगरी हरेली तिहार में मौजूद हे। जय जय छत्तीसगढ़। चलो, अउ गोठिया लेथन। कैसे लगत पूरा एकदम? आप मन तो पूरा गेटअप में हव, का का बोलथे तेला बता दो, जेमन नहीं जाने तेमन। आप जो पहिने हो सुतिया बोलथे का एला? एला रुपया बोलथे। रुपया? हाँ, कनक ला पुतरी किथे, हाँ। एला रुपया किथे। अच्छा। हाँ। आज भीड़ ज्यादा लगत, जबरदस्त लगत, मतलब महिला मन तको घर से निकले, आप मन देखा तो। हाँ, रायपुर से करीब 1000 महिला आए हैं। अच्छा, पूरा प्रदेश भर से आए, कोना कोना से? नहीं, रायपुर। सिर्फ रायपुर बस से? रायपुर और भिलाई वाले बस इतनी है? नहीं, पूरा छत्तीसगढ़ से आए हैं। हाँ। हमर रायपुर ले आए हैं ना। ठीक है, चलो, अउ दिखाथन आप ला, आगे बने रहो वीडियो में। आप लगातार, आप ला पूरा कवरेज मिलही कि छत्तीसगढ़ क्रांति सेना में का का हवे। जोहार छत्तीसगढ़! एक बार अउ जोर से। जोहार छत्तीसगढ़! ये आवाज ला सुन सकत हो आप, लड़की मन हरवे हमर छत्तीसगढ़ समाज के। तुमन कहाँ कहाँ के हरो? बेमेतरा जिला। भिलाई। अच्छा, बेमेतरा, भिलाई, सब कोना कोना से आव? रायपुर से। मैं बालोद से। बालोद से आव? हाँ, भिलाई। भिलाई वाले। अतक भीड़ एकर पहली अउ देखे रहो तुमन? नहीं। नहीं। नहीं देखे रहो? नहीं देखे रहे। कैसे लगत हे पूरा हरेली आज यहाँ पे उतर के यहाँ पे भिलाई में? बहुत मजा आथे। अलकरहा टाइप लागत, अच्छा। एक झन मनखे ला देख के। अलकरहा टाइप के वाले बात क्या है? मतलब बहुत अच्छा लगत हे, हाँ। अच्छा, गेड़ी वेड़ी चले आथे तुमन ला? हाँ। अब बाकी लड़की मन ला आजकल के नहीं आए लेकिन। हाँ। हाँ। तुमन सिखाथो कि नहीं सिखा बाकी तुम्हार सहेली मन ला? ओ सीख जाही हमर कल्चर ला देख देख के। ऐसे का? कल्चर ला देख के सीख जाही? हाँ। ठीक है, यूट्यूब खोलो, सब सीख जाही। हैं? यूट्यूब खोलो, सब देखो और सीख जाही। मैं यहाँ फिर छोड़ना जी। ऐसे आज जो जबरदस्त हरेली मनात हन। हाँ। ठीक है, कहाँ से मनात हन? कहाँ से? सेक्टर 6 से सीधा दशहरा मैदान तक। हाँ। और वहाँ तो पूरा ताबड़तोड़ है। हाँ। एक बार का है? ताबड़तोड़, ताबड़तोड़। ताबड़तोड़। और जनता के नारा भी है। हाँ। और हमारे पास हमारे मुख्य अतिथि भी लोग आए थे, हाँ। बड़े बड़े भैया लोग। कौन कौन है बड़े बड़े? हमारा अमित बघेल जी आए थे आज, हम उससे मिला थे। वन मैन आर्मी है वो। हैं? वन मैन आर्मी है। छत्तीसगढ़ के भगवा। माइक ला काबर पकड़थस? भाई बेटा नहीं बोलो भैया, मैं नहीं, नहीं, बोल ना। वीडियो नहीं, मैं आप नहीं बोलो। कैसे माहौल है जी? बहुत जोरदार माहौल है। हाँ। हमर छत्तीसगढ़ियावाद बर दिन रात बूता होवत हे। हाँ। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना दिन रात बूता करत हे छत्तीसगढ़िया मन ला आगू लाए बर और हमर छत्तीसगढ़िया संस्कृति ला आगू लाए बर। ठीक है, जोहार। कुछ कहू तुमन, एक नारा, एक बार जोर से जयकारा, नारा लगा दो। जोहार छत्तीसगढ़! जोहार छत्तीसगढ़! जोहार छत्तीसगढ़! जय जोहार! ओ छत्तीसगढ़ महतारी की जय! जोहार छत्तीसगढ़! जोहार छत्तीसगढ़! हमर सुबह विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जबर हरेली कार्यक्रम हरे और पूरा भिलाई आज सकलाए हवे, भिलाई में सकलाए पूरा छत्तीसगढ़ के मन हा। और रिसाली में चूंकि कार्यक्रम खत्म होही शाम को, लोक रंग अर्जुंदा वाले मन के कार्यक्रम रखे गए, तो वहू ला हमन हा कोशिश करबो, ओकरो वीडियो हमन दिखाबो। बने रहो बाकी भिलाई टाइम्स के साथ में। चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू। जो जम्मो छत्तीसगढ़िया मन से निवेदन है, चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहो, बेल आइकन बटन दबा के रखे रहो। और आज के कार्यक्रम कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी हो, जेला फेसबुक में आप देखथो, यूट्यूब में देखथो, रवि शर्मा छत्तीसगढ़ी में जबरदस्त एंट्री करथे, जबरदस्त कॉमेडी करथे, हमर साथ हवे। रवि भाई, कैसे लगत भिलाई में? एकदम मजा आ गे भैया। सबसे पहली तो आप ला धन्यवाद देवत हव, जौन आप मोला देखथव, बतावत हव मोर बारे में, मोर दिल बड़ा जबरा फैन हो तो। अरे दादा रे, दिल खुश हो गया, मैं तोर फैन हूँ भैया। बहुत अच्छा आप मन काम करत हव। और यहाँ के बात बोले हो ना, भारी जबरदस्त टाइप से मोर तो दिल गदगदा गे, जब ले देखे हो ना, हाँ। आँखी चौंधिया गे पूरा, आखिरी तक नहीं गे पाए अभी तक। चौंधिया गे आँखी है। हाँ, एकदम से, एकदम बैला गाड़ी के रैली है, हरेली रैली है, जबर रैली है, हमर छत्तीसगढ़िया के रैली है, तेकर सेती आगे भैया, बहुत सारा काम। लाल गमछा हमर शान है छत्तीसगढ़ के। सारे, तेकर सेती आज स्पेशल रखे हो। हाँ। रवि भाई, ते कहाँ के रहइया हस? वैसे मैं भाटापारा पास माचा भाट गाँव, उहाँ के रहइया हूँ, लेकिन रायपुर में अभी रहिथँव। हाँ। मैं बेसिक मेन मतलब थिएटर आर्टिस्ट रंगकर्मी। हाँ, जाना तो मैं जाओ, सब बता नाम से ही हाँ मैं, हाँ। लेकिन का है, आजकल सोशल मीडिया के जमाने है, तो यही रोजी रोटी बन गए, वीडियो बनात हन, दू चार पैसा कमा लेथन। अच्छा, एक चीज अउ, कल मुख्यमंत्री भूपेश बघेल से मिले हो, हाँ, का सवाल करे रहे हो? मैं सवाल मतलब नहीं, ओकर कका करा मैं, हाँ, बस वही बुलावा आए रहिस हे, तो गे रहे हो, तो बातचीत में हमर छत्तीसगढ़ के प्रति, देखो, अतका झन सरकार बने, लेकिन हमर छत्तीसगढ़िया के प्रति कहीं ना कहीं वो छत्तीसगढ़ियावाद ला लात हे। ओकर सेती मैं ओला एक ठन शायरी में अपन बनाए रहे हो, तो ओला बताए हूँ। एक बार सुना दो। सुना दे दादा फिर। बात है अभिमान के, छत्तीसगढ़िया स्वाभिमान के, बोनस वाले धान के, छत्तीसगढ़िया किसान के। अब छत्तीसगढ़ में नहीं चलत परदेसिया मेहमान के, काबर कि हमर छत्तीसगढ़ में चलत हमर छत्तीसगढ़िया कका जवान के। जय जवान। जय छत्तीसगढ़। जय जोहार। जय छत्तीसगढ़। ये रवि भाई रहिस हे, आज भिलाई आए हे, हमर मेहमान बन के आए हे भिलाई में, मिनी इंडिया भिलाई में, और एकर भयंकर फैन है ना, क्या छत्तीसगढ़ी में जो एंट्री करथे ना, जो कमेंट्री करथे या फिर रिपोर्टिंग करथे, लाजवाब रहिथे। धन्यवाद भैया, जय जोहार, मया दुलार बना के। बिल्कुल, जय जोहार, धन्यवाद, thank you.